तो नमस्कार, प्रणाम, स्वागत बार वालों के भोजपुरिया कॉमेडी शो द बर्बादी शो में। तो देखिए भैया, हम अपने बिहार के बेरोजगार लइका बानी, रउआ ये बात के मानी। हमन के बेरोजगार होला से सरकार के कितना फायदा बा, एक रउआ लोग अंदाज नहीं लगा सकत, माने अंदाजा नहीं लगा सकत। अब देखिए रउआ लोग सोचत होगा कि हमनी के बेरोजगार होखला से सरकार के का फायदा बा। तो देखिए हम बतावा तनी का फायदा बा। तो देखिए सरकार भी वही आदमी के बेरोजगार रखेला जेकर सकल चोर चुहार से मिलत जुलत हो। हाँ, जेकर चोर चुहार से मिलत जुलत रहेला सकल उहे बेरोजगार बा आजकल बिहार में भैया। आ सरकार ये से चोर चुहार सकल जैसन आदमी के माने बेरोजगार रखेला, काहे से कि बिहार में बहुत कैटेगरी के काम बा, जैसे में पुलिस, दरोगा, चोरी, डकैती, अफसरी, सब तरीका के काम बा। आ दुनिया में सभे चाहेला कि माने हम पुलिस ऑफिसर बन जाई। तो बताई, जब सब कोई ऑफिसरे बन जाई तो चोरी क्या करी मोदी जी। चलिए हम ई बात मानता नहीं कि मोदी जी से जितना टनाता वो उतना टानता रहे। बाकी है परसा मोबाइल चोरी करे के होई तो ई तो मोदी जी ना करिए, एकरा खातिर हमने सन बिहार के बेरोजगार लइका नु करी। यही से मोदी जी हमनी के बेरोजगार छोड़ के इस चोरी डकैती मार झगड़ा वाला काम सौंपले बारे। अब देखी हमनी के बेरोजगारी से सरकार के का फायदा बा। तो हम पहले ही कहनी है कि जवना के सकल चोर चुहार से मिलत जुलत हुई और अधिकांश प्राणी बेरोजगार हुई अपना बिहार में। अब हमनी के नौकरी नहीं खे तो हमनी ज्यादा से ज्यादा का करम सो, चोरी डकैती मार झगड़ा लूटपाट इहे नु करम सो। आ जब हमनी अपन पेट पाले खातिर मोबाइल चोराएम सो तो ज्यादा मोबाइल बेचाई, मानल बात बा। आ ज्यादा मोबाइल बेचाई तो माने ज्यादा मोबाइल पर टैक्स लागी, आ ज्यादा टैक्स लागी तो उस सब टैक्स के पैसा कहाँ जाला? सरकार के घोटाला इनकम बैंक में जाला कि ना जाला? यही से हमनी के बेरोजगारी होला से आ हमनी के चोरी कैला से सरकार के भी बहुत ज्यादा फायदा बा, माने बहुत बड़की फायदा बा। आ ई सब सरकारी सोच है, हाँ सरकारी दिमाग। आ यही पर हम कुछ लिखले बानी तो रउआ लोग तनी एजा ध्यान फरमाए, तनी ध्यान फरमाएम जाए जवा कि नौकरी ना मिले ना पैसा, हमनी बेरोजगार के हाल बा कुकुर के जैसा। एक बार फिर से, नौकरी ना मिले ना पैसा, हमनी बेरोजगार के हाल बा कुकुर के जैसा। अब ऐसा हाल बा कुछ हमनी के जिए खातिर ढोआ तनी सा ईटा चेमनी पे। तो ये सब हमनी खातिर बेरोजगारी ना एक प्रकार के रोजगार हो। आ ई सरकार खातिर एगो इनकम के पहाड़ हो। तो ये सब हाल बा हमनी बेरोजगार के। तो का कहीं एकरा आगे हमरा से कुछ कहल नहीं बनत। देखिए अब का होई, हमनी के भगवाने विचार करी है, भगवाने विचार करिए ऊपर का भल हो। काहे मौगनी और मुंह बना के सुअर खानी लोल लौट गइल का बताई हो। अपना बाबू के बियाह के डिटेल बतावो, बताइबा का जौन भइल बा तौने न बताइबो, जौन भइल बा तौने बतावो। तो सुनो, महीना भर ईटा बालू ढोनी तब जाके मिलल है 1 महीना के तनख्वाह। तनी गौर खाए कि महीना भर ईटा बालू ढोनी है तब जाके मिलल है 1 महीना के तनख्वाह। आ खुशी में जब हम घरे चलनी है तो वो चुरा लन से, हे भगवान का चोरी हो गए? ना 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 ना, उस सरकार के सरकारी खाता में चल गए। हाँ कैसे हो का, कैसे जैसे तैसे कोइले बारो है। सुनो आ तनी रवो लोग सुने कि नींद ना आवे रतिया में सुते जानी हम जब खटिया पे। बिहार में बेरोजगारी बढ़ गइल बा, फोकस करी तनी हमरा बतिया पे। बियाह होता खाली सरकारी नौकरी वाला के, मरा गल बा लोग के मतिया के। आ सामान भइल जब इनकर चोरी तो काहे पीटता रे छतिया के? सारा मसला बा पैसा के, यही से होता चोरी। बिहार में बेरोजगारी बढ़ गइल बा, रउआ लोग ये बात पर फोकस कर। वाह भाई वाह, का बात कहलो। यही बात पर हमरा से एगो लाइक ले लो, एगो कमेंट ले लो, एगो शेयर ले लो, आ बाकी है लोग से सब्सक्राइब ले लो। दिवाइए दाम दे दियो लोग सब्सक्राइब, तो लोग सब्सक्राइब। हाँ थैंक यू। अब जा दूसर का तनख्वाह के इंतजार करो।